अरे भाई रे, ना आज तो जोरदार वरसाद वरे रियो बारे है। अरे थारी, एड़ो वरसाद कीकर वरे रियो? भाई, आज तो मन करे रियो है कि पकोड़ा खाई लो, रोटी इस नी भावे एक तो। बींदणी, ए बींदणी, अठे आ। अरे, एन सासू जी रे कोटा कोई देण है। अरे, थोड़ी दूर ही यूं नी के बेवा दो माय। हमें कोम निवड़े न माय ई कमरा में सासू जी हेलो पाड़े रिया, बींदणी, बींदणी करे। हाँ सासू जी, कोई वियो? अरे बींदणी, मैं तो यूं केवती, कोई घर रो कोम निवड़ गो? अरे सासू जी, हमें कोम निवड़ियो है। हमें मैं बर्तन धोई न माय गी सेती कमरा में ने बैठी ने थे हेलो पाड़ियो के बींदणी, बींदणी। अरे बींदणी, मैं यूं केवूं के देख बारे वरसाद कतरो वरे रियो है, हैं? केड़ो मौसम है एकदम आज। हाँ तो सासू जी, चौमासो है, वरसाद तो वरीस के, हैं? वरसाद रे जीव ने कोई देण है के वरसाद वरे तो के कतरो वरे रियो वरसाद। नी वरतो वे नी, तमार ठेठ थे केवो, वरसाद ही नी आवे, वरसाद ही नी आवे, तपे घणो रियो। तो हमें एड़ो मस्त मौसम वियोड़ो ठंडो, मैं तो कहूँ हुई जाओ, मौसम ढाळियोड़ो बढ़िया। अरे बींदणी, भूखो ने कोई नींद आवे, मैं तो यूं केवूं के थोड़ा पकोड़ा बणाई दे तो रोटी खाई लूं, ठंडा है, मन तो रोटी इस नी भावे री है। अरे सासू जी, पकोड़ा कां नूं बणाऊं है? तेल तो है ही कोनी, एक अथे एक बोतल में तेल लावे। यूं नी के भाई पीपो लाई दो, हाँ, हाँ, पीपो लावे तो कोटा बींदणी नाल ले ले, पी ले। जण वास्ते पीपो नी लावे। बोतल 1-1 किलो तेल लावे, वणो कोई वे? 4 दन समको नोको जाए रह जी कोनी। अरे बींदणी, थोड़ो घणो वई जनी वणाई दे कोनी है, थोड़ा पकोड़ा वणाई दे। आज पकोड़ो खावा रो घणो मन करे रियो मारो, जको पकोड़ा वणाई दे तू। अरे सासू जी, थोन तो ठा ईस है, धोणा कोनी ने पकोड़ा काणो वणे? धोणा टाल तो कोई पकोड़ा बढ़िया वणे कोनी। तेल ही थोड़ो की से ने, धोणा ही कोनी घर में ने, जने पकोड़ा कीकर वणी? होंज रा मंगाओ जने काल वणाई दो। नी बींदणी, मैं थने कह दी, मार तो अमीस पकोड़ा खावणा। अरे सासू जी, थे नैना हो, टाबर हो, जो अमीस पकोड़ा खावणा? अरे बींदणी, तेल कोनी तो जा वटू काकी सा रे वटू लेन आवड़ी तेल। हाँ, तो वे तो कदी आपो घरू ले जावी से, अण में कोई वेगो? उधारो तो लाम थोड़ी बळे जको। जा वटू ले दे तेल। हाँ, ने धोणा कोनी? अरे धोणा तो वा है नी, परकार जी लेने गी थी ठेली माय, मैं खुद देखती धोणा, प्लास्टिक ठेली थी, धोणा नंगाई का। मेल सोरी ने जको वटू लेन आई जी। हाँ, वे कई बार आपो रोटो मरसो ले जावे, नींबू ले जावे, तू तो ना नी केवे। अरे सासू जी, हमजो थोड़ा, लोग कोई कही हैं कि एनो पकोड़ा खावणा दन कटू तेल लायन, कटू धोणा लायन पकोड़ा खाई रिया है। अरे बींदणी, लोगों रो कोई देखणो? थने कह दी तू थार पकोड़ा वणा। हाँ, ने सासू जी, मने हमें याद आई, सुबह तो मरसो ही भरी नी, हेती जको मरसो ही हैंग भरती तो हमें तो मरसो ही कोनी। ने वना मरसो तो पकोड़ा थोड़ी सोखा वे जको। हाँ, थे केवो नी, थने ठा कोनी। हे, मारो नेनके सोरो पेट में हतो जण मैं कहती कि सासू थोड़ा पकोड़ा बणाई दो, पकोड़ा बणाई दो। इनके बींदणी, आज तो मरसो कोनी, धोणा कोनी, धोणा टाल ने मरसो टाल ने पकोड़ा सोखा नी वे ने, ई वेगार काढो ने पछे वे खाज जेड़ा लागे ने सोखा ही नी लागे ने। जो यूं करो काले बणाओ ने परसों बणाओ ने, यूं करतो करतो मार तो कोई बणाए ही कोनी ने, मत मार हुई गी, मार सोरा हमें तक ही लालो पड़े। अरे बींदणी, मरसो कोनी तो तू दो चार मरसो मंगाई दे, कोनी कोई फरक पड़ी? हैं, तो वे नटे थोड़ी जगह वे तो दे दे। हाँ, वे परकार जी दे भाई। हाँ, तू ही घणी देवे नी। ए, थार तो घणी पक्की हाथण है, कोई रे कोई सीजो देती से वने। हाँ, ने वने सीजो जो कोई अटू आईने ले जावे ने, तू ही वटू लावे ने। बींदणी, सोरी कटे? सोरी ने बुला, लाई दे ने तू वणाई दे चटके। रिंकू, ए रिंकू, बार आ। हाँ मम्मी, तू बुलाई मने? अरे मैं नी बुलाई, थार दादी बुलाई है। थार दादी रे बूढ़े काले पेट में पड़े जको पकोड़ा खावणा है। हे दादी, थार पेट दुखे कोई? हाँ बेटा, मार पेट दुखे, थू जा यूं उण प्रकाश काकू वटू चार मरसो ने थोड़ा धोणा लेन आव। उन्हें यूं कहीजे कि मां मम्मी मंगाया है। अरे तो सासू जी, मारो नाम क्यों लो? यूं कोनी दादी मंगाया। अरे बींदणी, थारो नाम लई जण वा झट दे देई। हाँ, वो तो ठा ईस है। हैं, थे तो कदी कोई मनकों ने कोई चीज दीदी कोनी। मैं तमारे देऊं, कदी अपोर जरूरत पड़े नी होई लावो। ले बींदणी, हमें ऊभी ऊभी देख मती। जा लाइन देनी वे तो कोंदा ने मन लाइन दे दे आलू ने, जो मैं काट दूं। हमें सासू जी थोन लाइन देऊं न थे अटे काटो न हेंग अटे कसरो विकोड़ो न पाछो वो लेऊं न करूं न जर मैं मार काट दूं रसोई में, मैं रसोई में बनाई दूं। वाह, वणा झटके देखो ने, मन तो पकोड़ा रो कियो के मार तो जाणे के पेट में हमें पकोड़े इस खोसेरी आवे। लावो पकोड़ा, पकोड़ा, पकोड़ा। देखो थे केवे के टाबरो रो न बूढ़ा मनको रो एक जीव वेवे। जको मतरा केवे रिया पकोड़ा वणा, पकोड़ा वणा तो वणाई दूं मैं। बींदणी, मरसो कम नोकजे, चौमासो है, नी जणे दस्तो लागेला पसे। अरे सासू जी, खवरा ई मुंडा बळे ने वरे 10 तो लागेला, जण पछे क्यों खाओ? अरे बीनणी, थोड़ी कम नोक दीजे मरसो। सासू जी, लो, ए थारे पकोड़ा वणिया, खाई लो। वाह बीनणी, न्याल कर दिया, थारे भगवान भलो करी न थारे नवी नंदरा वई ने सब कुछ मारी दया हूँ थारे हेंग वई। अरे, मारे तो सुबह री अतरी माइली मन करे कि मारे पकोड़ा खाणा, पकोड़ा खाणा। बीनणी, मारे पकोड़ा वणाईने दे दिया, थारे हेंग बढ़िया वेला देख तू। वाह सासू, देखो मैं जाऊ री हूँ माय, मने तप्यो घणो रसोई माय। जो मैं मार माय जाइन बेऊ री हूँ पंखा हेटे। हमें हाका करजो मती, पकोड़ा खाई ने प्लेट मेल दीजो मोसा हेटे ने हुई जाइजो बढ़िया। हाँ, हाँ, बीनणी, हमें थने हाका पाड़ूस कोनी, थने कोईस नी केवूं, मैं मार पकोड़ा खाई ने हुई जाऊं। भाई, हमें थोड़ीक दूर हवा में बेहूं अटे सोंती हूँ। भाई, तप्यो घणो रसोई माय। एक तो वरसाद रो आडंगो घणो ही तपे। हैं, एड़ो तप्यो जको। ने तपे तो ही तपे, पछे नी वणाइन दो तो थने ठा है, बूढ़ा मनकों रो हबाव यूं ही से, पछे चार बात हुणावे। भाई, बीनणी वणाई ने नी देवे, ने यूं नी देवे, ने कोई आया वे अड़ोसी पड़ोसी, ने वणो नी केवे, तो अपर हको लागे। जण वास्ते मैं तो वणाई ने दे दियो। यूं करूं का मैं आज कतरा दिन व्या मां मम्मी रो फोन ही नी कीधो, कई के फोन ही नी करे। ए भाई, बेटी हूँ जको फोन तो करनो पड़े, कोई न कोई पूछूं मम्मी ने, मम्मी की करे, वरसाद पाणी केड़ा वरिया। हाँ, फोन लगाऊं। हेलो, मम्मी, कोई करो रिया हो? कोई करो बेटा, ये घर रा कोम, बीजो तम कोई करो? हाँ मम्मी, वरसाद केड़ा वरे रियो है? हाँ बेटा, वरसाद तो जोर वरे, आज दो दन व्या, हासो वरसाद वरे रियो है। हैं, तू तो फोन ही नी करे, मैं तो केवूं के भाई सोरी फोन ही नी कीधो। अरे, मारे कने वो फोन रो ठीकड़ो है, बाकी मने कोई लगावणो थोड़ी आवे जको। मारे तो फोन आवे तो मैं बात भी करूं। हाँ न मम्मी, अरे मैं 2 घंटा पहला लगावा वाली सेती फोन। माय आई ने बैठी ने कोम निवेड़े ने मैं देख्यो, हमें मैं के मम्मी फोन लगाई दूं, आज 3-4 दिन फोन नी लगायो। अरे जेरे तो सासू जी हेलो पाड़े, बीनणी, ए बीनणी, बारे गी के? मैं के भाई कोई वेगो सासू जी रे, जको हाका करे एक तार। हाँ, बारे गी न मम्मी केवे के मारे तो पकोड़ा खाणा, पकोड़ा वणा। अरे थू के मम्मी, सासू जी के पकोड़ा खावणा तो खावणा। अरे घर में मरसो लायोड़ी कोनी, धोणा लायोड़ा कोनी, तेल ही थोड़ो की सेतो। बाकी वे तो जिद पकड़ी अतरी, नेना टाबर करे ज्यूं करे के हाँ, हाँ भाई बींदणी, माने तो पकोड़ा वणाईने खवाड़, पकोड़ा वणाईने खवाड़। अरे सेवट कटु पड़ोसियों रटू मोंगी मरसो ने धोणा लेने आई, ने गिलास भरियो तेल मा काके हऊ रटू लेने आई, ने पसे वणा ने हाउजी ने पकोड़ा वणाईने खवाड़िया। अरे बेटा, मन वे जाए रे, थने ठा है, बूढ़ा मनको रो न टाबरो रो एक इस मन वे, जको वणा ने बुढ़ापा में कोई न कोई जसे, ओ खावणो, ओ खावणो, जको मन में बोर बोर रे, जण वास्ते वे के दे, पकोड़ा खाणा, पकोड़ा खाणा तो खवाड़िया के? हाँ, तो वणाईने खवाड़े सूं, मैं अम्मी साइन बैठी। हाँ, तो घणो के नी बेटा, खवाड़ देणा, कोई बूढ़ा मनको री आशीष लेणी। अरे मन मन में वे केवे कि भाई, अणो भगवान भलो करजो न, यूं करजो न, तो अपन आशीष मले। ए मम्मी, मन में नी केवे न, आज तो मारा हाउजी हागेलो कियो। एन पकोड़ा ले जाइन दीदा के वा के बीनणी न्याल कर दिया, थारो भगवान भलो करी, थारे घर में हेंग उलो वई ने मने बढ़िया आशीष दीदी। हाँ बेटा, मैं तमारे केवूं देख, बढ़िया शिक्षा देऊं थने कि हाँ, बूढ़ा मनको रो न टाबरो रो जीव एक वे। अरे के दे तो अपरो कोई घरो जाए वटे, हैं, दो अपो नी खावा ने मले। हाँ, जण वणाई दे देणा, केणो वो भावे तो लो, वो वणावो, वो वणावो, ये वणावणा, नी वणावणा, अपरो कोई फरक पड़े। हाँ, ने मैं तो हेंगो नी केवूं भाई, बीनणियों ने, के बुढ़ापा में हऊ हरो जीव नी दुखावणो, वे केवे के जो कोई वणाई दे देणो। वाह मम्मी, हमें रखूं देख, हमें शाम री टेम वे जाई फाची ने मन तो ठा है हमार वेगो थको करे फासे हांबू जण वेई ने रोटी हाँ करूं ने पछे शाम रा देख लाइटो आगे घणा कीड़ा आवे। भाई, मन तो मारे एड़ा हुआवीस कोनी, जब मैं मार वेगीस रोटी करो ने वेगीस खाओ हेंग।